बिलाईगढ़ ब्लॉक के अंतर्गत ग्राम करमंदी अउ जोरा के टिकरा खार के बीच एक व्यक्ति ऊपर तेंदुआ हमला कर दिस, जेकर कारण व्यक्ति घायल हो गइस। उहें घायल श्यामलाल कोनो तरह अपन आप ला बचा के सीधा भटगांव थाना पहुंच के एकर सूचना दिस। भटगांव पुलिस द्वारा वन विभाग ला ए मामला ले अवगत करा दिए गए हे अउ घायल श्यामलाल ला डॉक्टरी इलाज अउ मुआवजा बर बिलाईगढ़ स्वास्थ्य केंद्र भेज दिए गए हे। वन विभाग अउ भटगांव पुलिस की टीम घटनास्थल पहुंच के तेंदुआ के तलाश म जुट गए हे। घायल श्यामलाल के द्वारा बताया जाथे कि तेंदुआ ह हमला करके जोरा खार म छिप गे हे। उहें आसपास म काम करैया लोगन ला सावधान रहे बर कहे जा चुके हे। ये आज सुबह सूचना मिली थी करीब 9 बजे कि करमंदी और जोरा के बीच एक तेंदुआ देखा गया था और उससे गुजर रहे थे एक करमंदी का श्यामलाल मोटरसाइकिल से। सामान्य है, उतना ज़्यादा चोट नहीं लग पाई। वन विभाग को सूचना दे दी गई है, उनका अमला पहुंच चुका है। सुरक्षा के लिहाज से सर, आसपास के लोगों को क्या चेतावनी दी जाएगी? हाँ, मुनादी करने के लिए कहा गया है आसपास के गांव के कोटवारों को।